जिगु कविताया छ्यं खः सुख व दुःख। खुपु कविता दु, छगू हे छ्यं। सुख व दुःख छपु। सुखं मां वन दुःख नापलायेत। सुखं मां वन दुःख नापलायेत, लुइके मफु गनं। सुख साप दुःखी जुल। दुःखं मां वन सुख नापलायेत, लुइके मफु गनं। दुःख धाःसा दुःखी मजू, सुखी नं मजू, माला तुं च्वन। दुःखं म्हसीकल थःत बांलाक। दुःखं म्हसीकल थःत बांलाक, तर सुखं थःत म्हमस्यूनि थौं तक नं। निपु। सुख साप दंग थौं। सुख साप दंग थौं, मनूतय्सं मात्तुमाला हानाच्वंगु थःत खनाः। दुःख तसकं हिस्स, मनूतय्सं ब्वःबियाः हिस्यानाच्वंगु थःत खनाः। छुं बी मफुसां थौं दुःखं हँसतेलय् हँय्से बल ब्यूगु दु। छगू दुग्यंगु अनुभव इनाच्वंगु दु। जीवनय् दक्वसिबय् माःगु व सुखं आःतक छु ब्यूगु दु? स्वपु। सुखं धाल दुःखयात। सुखं धाल दुःखयात, छकः ला न्हिला जु। दुःखं नं धाल सुखयात, छ नं छकः ला ख्वयाः क्यना जु। दुःखया मन तसें सुख साप ख्वल दुःख घय्पुनाः। सुखया खँ न्यंसे दुःख खुब न्हिल सुख पाचिनाः। गुब्सांनिसें सुख ख्वल, ख्वयेगु सवाः खुब काल। सुखं ख्वयेगु सय्कल। गुब्सांनिसें दुःख न्हिल, न्हिलेगु रस साप काल। दुःखं न्हिलेगु सय्कल। क्या फसाद, सइच्वंपिं मनूतय्सं थौं थ्व हलिमय् ख्वःम्ह सुखयात दुःख भाःपिल। अले न्ह्यूम्ह दुःखयात सुख धकाः म्हसीकल। प्यपु। सुखं दुःखयात, दुःखं सुखयात छगू हे प्रस्ताव तल, छगू व हे प्रस्ताव तल। गुलि मिलय् मजुसे च्वनीगु? नु, झी छम्ह जुयाः म्वाये। लिङ्ग झीगु न्ह्यागु हे जूसां, समलिङ्गी हे खःसां, निम्ह त्यपु जुयाः जन्म काःछि हने। छम्ह हे जुइगु कुतलय् सुख व दुःख तःन्हु नाप च्वंगु नं खः। अहँ, सुख व दुःख निम्हय्स्यां गबलें काये मफु सन्तोष थःथःगु जीवनय्। कचवं इमि दथुइ न्ह्याबलें पीर छगू हे इमिगु। पीर छगू हे इमिगु, थःत मांम्ह सन्तानया जन्म बी मफु गबलें। सुखं स्यू, दुःखं स्यू, इमिगु भविष्य चबुनाः बिनावंगु। थौं गुलि निरह सुख धइम्ह, थौं गुलि निरह सुख धइम्ह, अथे हे लाचार दुःख धइम्ह नं। आः सुख व दुःखया दथुइ छगू न्ह्यसःया आरोप प्रत्यारोप जूगु दु। थुबुं थौं इमि निम्हय् सु निसन्तान ले? न्यापु। न्यापु। सुख व दुःख गबलें नाप मलाः। सुख व दुःख गबलें नाप मलाः। अय्सां उमिगु डेरा छगू, क्वथा छगू, अले लासा नं खः उगु हे। न्हि व चा, तिमिला व सूर्द्यः छगू हे सर्गतय् बालं च्वंगु थें। सुख न्हिच्छिया ज्यां पिहां वनी, दुःख वयाः न्हिच्छि उगु लासाय् ग्वतुली। दुःख चच्छिया ज्यां पिहां वनी, सुख वयाः उगु लासाय् चच्छि द्यनी। सुख व दुःख छथाय् खःसां दनेगु द्यनेगु ई बिस्कं निम्हय्सिगु यक्व हे। लिहां वये नयेत भोजन थःथःगु, सुख व दुःखं ज्वरय् याना थकी। भोजन छगू हे, सवाः छगू हे। दुःखं दय्कूगु भोजन थःगु हे ताय्काः सुखं सवाः कयाच्वनी। सुखं दय्कूगु भोजन थःगु हे ताय्काः दुःखं भपियाच्वनी। आः थ्व अन्तिम कविता। सुखं सुखयात धाल, सुखं सुखयात धाल, दुःखया विरोध याये नु। छगू घोर विरोध। दुःखं दुःखयात धाल, सुखया विरोध याये नु, छगू घोर विरोध। सुखया धापू कथं दुःख हे खः मू जड। थौं मनूत भयभीत त्रसित जुयाब्यूगु, गुलि अशान्त थुपिं न्ह्याबलें ल्वानाच्वंगु। दुःखं नं थःगु खँ न्यंकल, मू बिख ला सुख खः। गुकिया लागि थौं मनूत दुष्ट भ्रष्ट जुयाब्यूगु, गपाय्सकं अभिमानी, सुयातं पुछे तक मयाःगु, निमिषया खँय् गुलि सत्यता दु जिं मस्यू। थौं मनूत अभिशप्त, थौं मनूत अभिशप्त। थुगु नितां खँय् पत्याः यायेमाःगु, निगू नाच्याय् पलाः तयेमाःगु। त्रिशंकु जुल मनूत थौं, त्रिशंकु जुल मनूत थौं। सुख व दुःख दथुइ, सुख व दुःख दथुइ भुसुलुं पुयाच्वंगु। सुभाय्। नारदजी।